khubor na ka shlem jong u Nongsaiñ Hima. Katba ki paidbah nongleit nongwan ki dang ïa bun kam ha la ki jong ki kam, kynsan kynsan ka la mih ka jingïapyni bor hapdeng uwei u rangbah bad ki shipai Border Security Force kaba la jia hynne ka sngi ha khmat ka khyrdop jong ka Civil Hospital Shillong. Katei ka jingïapyni bor ka la mih hadien ba katei ka trok BSF kaba don ïa u registration number ML 05 W 4721 ka la jan leit tynrah ïa katei ka thuk thuk ar shaka jong utei u rangbah ïa uba la tip kyrteng kum u M K Marak, kaba don ïa u registration number ML 05 Z 5069 bad kaba thmu ban rung sha Civil Hospital. La ïathuh ba katei ka trok BSF bad katei ka thuk thuk ki dei kiba wan na ka thaiñ Barik bad katei ka thuk thuk ka la ai signal ban rung shapoh ka Civil Hospital Shillong, hynrei kynsan katei ka trok kaba kit ïa ki shipai BSF ka la leit ban tur puk hajan katei ka thuk thuk kaba la pynlong ïa utei u rangbah ban dap da ka jingbitar namar utei u rangbah u la kit ïa ka lok bad ïa i khun rit jong u ha katei ka thuk thuk. Kane ka jingïapyni bor ka la pynlong ïa u nongñiah jong katei ka thuk thuk ban kiew shisyndon ha katei ka trok hadien katto katne por ka jingïania bad pyni bor na ka liang ki pulit pynïaid kali ki la wan poi noh ha katei ka jaka ban tem ïa ka jingïakynad bad pynkit ïa kitei ki arngut sha Civil Hospital ban leh ïa ka check up. कहाँ टच हुई है गाड़ी? देखना, वो लोग सब दिखाई दे रहा है, टच हुआ है, हम हटाया है। हैं? कहीं टच हुई है गाड़ी? हैं? टच हुआ है, हम हटाई दिया, हम हटाई दिया, हम हटाई दिया, हम हटाया। बोलो, क्या कर रहा है? किसने मारा उसको? वो बच्चा दिखाई नहीं दे रहा है। बच्चा तुमको दिखाई, तुमको दिखाई। टच हुई है गाड़ी। तेरे से टच हुई है। तू हाथ से कर रहा है। तू मार। गाड़ी अपने साइड पे चलती है। नहीं चल रही है गाड़ी अपने साइड ये मार रहा है हर बार। क्या है? ये मार रहा है, बीच बीच में ला रहा गाड़ी में से। क्या दिक्कत है बताओ ना, क्या दिक्कत है? मैं तो जी बोलता हूँ, ठीक है, हाथ खुलो, हाथ खुलो। मैं क्या बोल रहा हूँ? गाड़ी कहीं टच बताओ आप मेरे को, टच। यहीं पर रखो, यहीं लगी हो। कहीं टच बताओ आप मेरे को। आप यहीं आया बोल के। अरे कहीं टच तो बताओ। देखो, हथियार से मत लो। अरे तू हाथ पर खींच रहा है यार। नहीं, क्या हुआ तेरे भाई? अगर बच्चे को लग किसी क्या करिए? अरे भाई, मैं हूँ ना। हाँ? क्या करिए तुम? हाथ देगा तुम, अपना हाथ देगा उसको। अरे, नहीं, गाड़ी से पैर देगा तुम उसको। अरे, गाड़ी तो रुका हुआ था यार। गाड़ी रुका हुआ। गाड़ी नहीं हटाता था, तुम अरे भाई, हटाता था। बिल्कुल। अरे, नहीं लगता था। मेरा बच्चा गाड़ी रुका हुआ है, गाड़ी नहीं रुका। अरे, क्यों नहीं रुकी गाड़ी? तुम चला रहे हो। आप बात से जाओगे, आपको टच नहीं होगा। कहाँ पर रहा है? वो पर रहा है, और पर रहते जा रहा है। हम तो रुका है, ये तो अरे भाई, तेरे से टच गाड़ी नहीं हुई यार, बिल्कुल भी। चुप बैठना तू। पुलिस वाला है ना, अपना सफाया मत दो ना। सफाया मत दो। सफाया मत दो। कहीं टच नहीं हुआ है। इधर में हम हटाया बोल के। गाड़ी बिल्कुल टच नहीं हुई, ये बहसबाजी कर रहा है बस। अरे चुपचाप बैठो, सब और गाड़ी तो बिल्कुल और सर, सर, देखो इधर ये मारा इधर। वो ले, ले, कदम बंद करो। मत करो ऐसा, सिंपल। सर ही कलम कर देगा। रास्ता ही ऐसा है कि गाड़ी एक दूसरे को नहीं लग जाता है। ऐसा नहीं है कि दूसरे को टच कर दिया है तो आप रास्ता है, इसलिए तो ये इंडिकेटर है, है कि नहीं? सब इंडिकेटर है। अरे भाई, तुम्हारी गाड़ी कहीं टच हो जाती है। अरे इसे, ये तो कोई काला शीशा भी तो नहीं है, ओपन भी है। तो भैया, रोक तो लिया, तुम निकाल नहीं, तुम तो लड़ रहे हो। अरे देखना चाहिए ना, ये देखो। नहीं, ये गाड़ी खुद धीरे धीरे यहाँ पे अरे भैया। वो जैसे रुक रुक के जा रहा है। हम रुको बोल रहे हैं, फिर भी ये चला रहा है। ऐसा तो कोई बात नहीं है ना। और ये बोलता है रेस्पॉन्स लेगा इसका, बच्चा का रेस्पॉन्सिबल ले सकता है? एक बार गाड़ी आप लोग तो कोई जान का मालूम है ना, आप लोग कोई जान का रेस्पॉन्सिबल ले सकता है? ये बोला है लेगा। अगर इसका अरे भैया, तेरे से टच हुई नहीं यार, कोई बात जान की रेस्पॉन्सिबल तुम्हारी थोड़ी लग जाती ना। घुमाओ मत। सुनो, तुम्हारे लग जाती ना। देखो, हाईवे नहीं है कि आप गाड़ी निकाल रहा है। Phi lah ban batai lem khyndiat ha kano ka rukom ka jia? Nga nang ai signal ban rung noh shapoh Civil. Nga mut ban rung sha Civil. Ïa ba da. Tur beit. La dei ïa kane ruh. Tur beit, nga la kane kti ruh tur beit. Nga khyllung hangne khmat ka don. Da jia ïa khyllung pat de. Mo. Da jia ïa khyllung ïa ngin shim responsible ne. I la seh ban ai kti kjat ma i ïa jong u dei khyllung. Phi kyrteng kumno? ये बाहर ऊपर से पढ़ के खींच के लेके आया, phi kyrteng kumno? मार रहा है। हाँ। Kyrteng jong phi kumno? हाँ। Kyrteng jong phi kumno? ये बोला, हम गलत हैं, गाड़ी देखो कहाँ खड़ी हुई है। अभी तो और एक लड़की को हम लोग स्कूल से लेके जाना है। आप ही आगे, आगे बढ़ाया। अरे, आगे बढ़ाया तो आप बढ़ाया आगे। आप भैया, ये बंद नहीं है। आप बात करा, उल्टा पुल्टा बात आप करा। मैंने गाली दिया? ए, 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 नहीं यार, सुनो क्या? क्या नहीं यार? ये तो गाली भी दे रहा है। गाली दे रहा है ये हमको। हमने इनको एक गाली दिया इसको। अरे भैया, मैं क्या बोला, तुम्हारी लग जाती यार, तो तुम बताते यार। आपको सीधा भाषा से बोला। कहीं टच नहीं हुआ है। टच हो रहा था। अरे भाई, टच हुआ। अरे, अरे भाई, घर में हम हटाया बोल के। गाड़ी बिल्कुल टच नहीं हुई, ये बहसबाजी कर रहा है बस। अरे चुपचाप बैठना, सब देख रहा है इधर। गाड़ी तो बिल्कुल और सर, सर, देखो, इधर जूता भी मारा है इधर। La ïohi lut hangto ki kong ba die sha ba ïohi, la ïohi lut. कुछ भी बोल लो अपनी भाषा में। जंगल जाओ ना, ऐसा जितना स्पीड जाओ जंगल में। इसको एक गाली भी नहीं दिया, ये हमको गाली दे रहा है बार बार। करो। हैं? आप काम ही ऐसा किया है गाली खाने का। अरे भैया, हम आप काम ही ऐसा किया है। अगर आपका बच्चा को कोई ऐसा करेगा तो क्या आप तो शायद सर ही कलम कर देगा। रास्ता ही ऐसा है, अरे रास्ता है। ऐसा नहीं है कि इसलिए तो टच कर दिया। रास्ता है, इसलिए तो ये इंडिकेटर है, है कि नहीं? सब इंडिकेटर है। अरे भाई, तुम्हारी गाड़ी कहीं टच हो जाती है। अरे इसे, ये देखो।